जय जोहार, मैं हूं तपेश जैन और मोर साथ में हैं श्री सुभाष तिवारी। रायपुर नगर निगम नेता प्रतिपक्ष के उनके कार्यकाल को हमन सब याद करथन कि बहुत जबरदस्त कार्यकाल रहिस हे। अभी अरविंद दीक्षित वार्ड से वो चुनाव लड़े के तैयारी करत हे। का कहबो सुभाष भैया? देखो, नगर निगम के जोन चुनाव होवत हे, एमा महूँ भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी के रूप में अरविंद दीक्षित वार्ड से अपन दावा ला रखे हौं। और अगर मोला भारतीय जनता पार्टी के टिकट मिलही, तो मैं ये बात ला स्पष्ट रूप से कहि सकत हौं कि कार्यकर्ता मन के प्यार और ओकर सहयोग से, जनता के स्नेह आशीर्वाद से ये चुनाव ला हमन जीतबो। और मोर जीत हा रायपुर नगर निगम में भारतीय जनता पार्टी के जोन महापौर बनही, ओला बनाए बर एक ठन, मतलब, महत्वपूर्ण योगदान रही। आप मन के कार्यकाल याद करत हन हमन सब नेता प्रतिपक्ष के रूप में, का खास उपलब्धि रहिस हे और थोड़ा सुरता करथन। महूँ ला अपन नेता प्रतिपक्ष के वो कार्यकाल हा याद आथे, और जब मैं वो समय ला याद करथौं, तो मैं आप मन ला बताऊं कि ऐसे लगथे कि मोर नगर निगम के जोन 15 साल के कार्यकाल रहिस हे, वो मोर बर, मैं अपन दृष्टि से सोचथौं, तो मोर बर कम से कम वो मोर स्वर्णिम कार्यकाल रहिस हे, जेमा भारतीय जनता पार्टी मोला अतेक बड़ा महत्वपूर्ण पद सौंपिस, जेला कई झन कथे कि ये नॉन संवैधानिक पद, ये संवैधानिक पद नो हे, परंतु वो पद ला जो संवैधानिक नहीं रहिस, तेला लोकप्रियता दिलाना और वो पद ला नगर निगम में स्थापित करना अगर मैं कर पाए हौं, तो ये मैं अपन बहुत बड़ा उपलब्धि मानत हौं। आज भी मोला रायपुर शहर के अंदर में कई सभा में अगर हमर नेता मन या जनता मन हा बोलथे कभू, तो मोला आज भी नेता प्रतिपक्ष बोलथे। तो ये मोर जोन पहचान है नगर निगम के चेहरा के रूप में, वो ओकर बर मैं गर्व करथौं। मैं आप ला एक चीज कहौं कि जब हमला विपक्ष के जिम्मेदारी मिलिस, नगर निगम के जनता हमला विपक्ष में बिठारिस, तो वो जगह पर अगर हमन नहीं होतेन, हमर भारतीय जनता पार्टी के प्रबल विरोध और सशक्त विरोध नहीं होतिस, तो ये रायपुर शहर के बंटाढार हो जाए रहतिस। आप मन सजग रहे हो और सजगता के साथ में वो मुद्दे ला उठाए हो, जो जन जन के जो पसंद रहिस हे, जन जन के आवाज रहिस हे, वो ला आवाज दे हो आप मन। वही चीज ला कहत हौं कि जोन हमर पार्टी ह जोन चीज बर फंडिंग करे, हमर सरकार ह जोन चीज बर नगर निगम ला फंडिंग करे, अतेक पैसा वो कार्यकाल में, दोनों कार्यकाल में एमन ला दे गे हे, कांग्रेस के महापौर होवत ले, ओकर बाद भी दे गे हे। मैं कह सकत हौं, भूतो न भविष्यति, अतेक फंड शायद कभू जीवन में नहीं मिल पाए और अतेक फंड ये राज्य सरकार कभू नहीं दे सके, मैं ये बात की गारंटी करत हौं। अतेक पैसा। का लगथे कि अभी जो माहौल है, कतेक सीट आही और कतेक अपन मन के महापौर बनही कि नहीं बनही? मैं रायपुर शहर के जोन माहौल ला देखत हौं और कांग्रेस पार्टी के जोन क्रियाकलाप ला देखत हौं, वो हिसाब से मोर जोन अपन अंदाज हे, मोला इसे लगथे कि रायपुर शहर के जनता एकर मन के कार्यकाल से, एकर मन के काम से खुश नहीं है। आज जब चुनाव होवइया हे, तो तुमन ह घास ला साफ करत हो। चुनाव होवइया हे त, अगर चुनाव नहीं होतिस तो शायद घास ह साफ नहीं होतिस। नाला मन में आज तुमन ह जात हो, तो एकर सेती जात हो कि नगर निगम के चुनाव होने वाला हे। यही मन ए जोन कहे हर समय कि पट्टा गरीब, ये भारतीय जनता पार्टी आ जाही तो झुग्गी झोपड़ी उखड़ही, यही मन ह कहे। आज मैं मतलब कहत हौं कि तुम्हर तो राज्य सरकार के घोषणा रहिस हे कि हम झुग्गी वाला मन ला पट्टा देबो, तो मैं पूछथौं कि आज कहाँ है झुग्गी वाला मन? हमर से पूछथे, पट्टा कहाँ है, हमला पट्टा कब मिलही? ओ मन पूछथे, मैं ओ मन ला बोलथौं, भाई, ये मन बोले रहिस हे पट्टा देहे बर। पर मैं ये बात ला कहि सकथौं, आपके ये न्यूज़ चैनल के माध्यम से मैं समस्त झुग्गी वासी जोन पट्टा के हकदार हे, जोन पट्टा के चाहत में हवय, जेकर आस लगे हे कि हमला पट्टा मिलही, जेकर क्षेत्र में आज तक सर्वे नहीं होए हे, मैं आप ला कह सकथौं कि नरेंद्र मोदी जी हा जो केंद्र सरकार के जो योजना है कि सन 2022 तक प्रधानमंत्री आवास के माध्यम से सब्बो झन ला पक्का छत मिली, ओकर प्रथम शर्त है पट्टा। जेकर तीर पट्टा रही, जेकर तीर खुद के जमीन के कागजात रही के ओकर नाम पे है जमीन हा, ओकर बर सब्सिडी मिलही 3 लाख रुपया प्रधानमंत्री आवास। तो एमन ला झक मारी, झक मारी कहत हौं मैं हा, एमन ला मजबूर होकर के पट्टा देहे बर लागही। अगर एमन पट्टा नहीं दिही ना, तो ये रायपुर शहर के झुग्गीवासी मन ह एमन ला चैन से जियन नहीं दिही। और मैं तो ये कहता हूँ कि हमन ह रायपुर नगर निगम में पहुंचबो ना, तो एमन के जतेक क्रियाकलाप हे, जोन मन ये आज योजना, आज केंद्र सरकार, नरेंद्र मोदी जी के सरकार पूरा रायपुर बर, पूरा रायपुर नगर निगम बर अमृत जल योजना के तहत अतेक पैसा दे हे, अतेक पैसा दे हे कि हर वार्ड में 7-7, 8-8 करोड़ रुपया के आज टेंडर होए। पर एमन ला कहे में शरम लगत हे, लाज लागत हे, हिम्मत नहीं होवत हे कहे के कि ये पैसा केंद्र सरकार दे हे, जनता ला कथे ये नगर निगम की योजना है। अरे, जरा सा तो शरम आना चाहिए, जरा सा तो एहसास होना चाहिए कि जोन ह पैसा दे हे, जोन सरकार ह, स्मार्ट सिटी के पैसा कोन देवत हे, अमृत जल मिशन के पैसा कोन देवत हे, एला बताए में का शरम लगत हे? बताओ ना जनता ला। जनता के बीच में बात ला छुपा जाथे, बोले नगर निगम करत हे, हमर महापौर करत हे। मैं पूछना चाहत हूँ, ये जो बात है ना, ये चल नहीं सके। बहुत बढ़िया है आप मन के, आप मन समय दे हो, एकर सेती धन्यवाद आप सब मन के। जय जोहार, जय छत्तीसगढ़।